नमस्ते प्रणाम। भोजपुरिया रिपोर्टर के ई एपिसोड में रउआ लोगन के स्वागत बा। भोजपुरी एल्बम सिंगरन के एक दौर हमेशा से रहल हा। शुरुआत में जब से हम भोजपुरी इंडस्ट्री के जाने की कोशिश कइले बानी, शुरू मनोज तिवारी से शुरू कइले बानी। मनोज तिवारी जी जब उनकर ज़माना रहे तो बहुत बड़ा बड़ा एल्बम सॉन्ग दिले रहना, बहुत हिट गाना दिले रहना। ओकरे बाद ई दौर आगे बढ़ल तो मन प्रमुख नाम दिनेश लाल यादव निरहुआ जी के, फिर पवन सिंह जी के, फिर कल्लू जी के, फिर खेसारी लाल जी के, ये धीरे धीरे विरासत आगे बढ़त चल गई। हमेशा से लगल कि ई सिंगर अगला जोन स्टार बन के उभरी, अगला ये विरासत के आगे बढ़ाई। लेकिन उसके बाद जब कैसेट के दौर ख़त्म भइल, डिजिटल ज़माना आयल, तो मन ज़्यादातर सिंगर टिक ना पौले। जौन मुख्य तौर पे ज़्यादा जे लगल रह गल वह टिकल, जमन खेसारी लाल जी, पवन जी, कल्लू जी, रितेश पांडे जी इसमें प्रमुख में बाटे। तो हमेशा से एगो मन में कसक रहल कि जौन अब के इंडस्ट्री है, जमन प्रमुख नाम खेसारी लाल और पवन सिंह जी बाटे, जेकर बहुत तगड़ा फैन फॉलोइंग है। आज के डेट में जैसे गाना रिलीज होला 1-2 घंटा 3 घंटा के अंदर गाना मिलियन व्यूज क्रॉस कर जाला और ट्रेंडिंग सेक्शन में भी आ जाला। तो ऐसा लगता है कि अब ये विरासत के आगे के बढ़ाई अगला सिंगर के होई जो उनकी इतना बढ़िया रिस्पांस दी। क्या है कि हमेशा से जौन भी इंडस्ट्री होले या जौन भी एक परिवार होला, मन लगल कि जौन आए वाली पीढ़ी हो वो पिछला पीढ़ी से और बेहतर करे ताकि इंडस्ट्री और बड़ा होके। तो एमन ऐसा बीते 2-3 साल के अंदर में ऐसा कोनो नाम नज़र नहीं आवतला जौन ये विरासत के आगे बढ़ाई। लेकिन आज के डेट में पिछले 2-3 साल के अंदर में नील कमल सिंह एगो बहुत बड़ा नाम बन के उभरल बाड़े, जेकर गाना भी बहुत साफ़ सुथरा रहेला, सैड सॉन्ग भी गावेले और कमर्शियल गाना भी गावेले। तो आज के डेट में नील कमल सिंह के बहुत सारा हिट गाना बाटे, जमन से मुख्य तौर पर हीरोइन, पगली दिखावे अगरबत्ती, जुदाई तेरी जान ले गई, जियरा के जरी रहा हो, कमर करे लच लच लच। अभी हाल ही में इनकर सॉन्ग बदनाम सलाई बा सैड सॉन्ग आयल है जो उनकी बहुत तगड़ा वायरल भइल रहे। तो कुल मिला के आज के दौर ऐसन बाटे कि आप भोजपुरी में भले पवन सिंह के इग्नोर कर सकत हन, खेसारी लाल के इग्नोर कर सकत हन, लेकिन नील कमल के इग्नोर नहीं कर सकत। अगर नील कमल भोजपुरी में पवन खेसारी से 20 नहीं खे तो 19 भी नहीं खे। तो आज के डेट में ज़मीनी स्तर पे बहुत तगड़ा रिस्पांस बाटे नील कमल सिंह के गाना के। तो ये लगा था कि हाँ अब नील कमल सिंह वो सिंगर हुए जो ये विरासत के आगे बढ़ी हैं। तो बहुत अच्छा काम भी करता रहे। अभी फ़िलहाल में इनकर हाल ही में टी सीरीज के मेन चैनल से एगो गाना रिलीज भइल बाटे, कुड़ी अनजानी, जौना के लिरिक्स लिखले बाटे बॉलीवुड के मशहूर लिरिक्स राइटर आनंद बख्शी जी और साथ में लिजो जॉर्ज जी। म्यूजिक बाटे लिजो जॉर्ज और आगोश जी के, जमन जारा यास्मीन जी भोजपुरी हीरोइन फीचर भइल बानी। ये गाना टी सीरीज इंडिया के मेन यूट्यूब चैनल पर रिलीज़ भइल बाटे। जब तक हम ये वीडियो के शूट करत बानी 2 दिन हो गए बाटे रिलीज़ भइले और 6 मिलियन से ज़्यादा व्यूज बा। गाना म्यूजिक सेक्शन के 20 नंबर पर ट्रेंड भी करता। तो ये लोग आप लोग ये गाना के जाकर के सुनी। ये गाना के लिंक हम अपने डिस्क्रिप्शन बॉक्स में भी दे दें, तो वहाँ से भी जाके सुन सकते हैं। और आप लोग गाना सुन के बताएं कि गाना कैसन बाटे, बॉलीवुड सॉन्ग हवे। और ये भी आप कमेंट करके बताएं कि आप लोगन के नील कमल सिंह के गायकी कैसन लगा था। हमके तो अगर पर्सनली हम बताएं तो बहुत बढ़िया सिंगर हमके लगल। काहे कि अपने गायकी के दम पे ही मुकाम हासिल करी बा। ये सिनेमा के एक्टर ना हमें, बाकी के सिंगर सिनेमा भी करें तो उनके सिनेमा के भी ऑडियंस के सपोर्ट मिलला, लेकिन ये अपने गायकी के दम पे अपना एक अलग पहचान भोजपुरी में बनौले बाड़े। तो नील कमल के भविष्य खातिर ढेर सारा शुभकामना और जौन गाना रिलीज भइल बा ओकरे खातिर बहुत बहुत बधाई। तो ऐसे ही भोजपुरी दिन पर दिन नया विकास करत रहे, हमार महादेव से यही कामना रही। तो आप लोग से मिलल जाए हम सब एक नया वीडियो में नया खबर के साथ। तब तक के लिए जय हिंद, जय भोजपुरी।